त राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आप मन के छोटे भाई गौतम राठिया। त संगवारी हो, फाइनली ना हमन आज एवीएम में हन और यहाँ आज पार्टी चलत हे। आज जो है हमर ऑडिशन कंप्लीट हो गए है और ऑडिशन में हमन रात के यहीं रुके हन और यहाँ कुकरी पार्टी चलत है। जो कुकरी खाओ नहीं, लेकिन ये देखो, एमन कुकरी खात हैं। त अपन के तैयारी ला करत हैं, देख सकत हैं संगवारी, प्याज काटत हैं। और मैं तो कुकरी नहीं खाऊँ, मैं नॉर्मल खाऊँ। नॉर्मल मोर बस सब्जी बने है, आलू और बहुत। तो अपन अपन इंटरव्यू दे देव। मोर नाम है प्रिया। आप बता ना। और मोर नाम है सीजी कुंजका। त संगवारी सीजी कुंजका के। आप मन के डॉक्टर मुस्कान। तो संगवारी हो, बताने दे रे। फॉलो कर रहा। ये बताना रे। त संगवारी हो, आज हमन ना चिकन खाए के प्लानिंग में हन सब के सब। तो संगवारी हो, जे जे मोला चिकन खाना है, ओमा संपर्क कर सकत हा। और का कहते ना, जल्दी जल्दी आवा, आज मुद्दा करे ला। देखिए, तोर ऑडिशन, अच्छा, बता। तोर नाम का है, बता नहीं। अंशु श्रीवास। हाँ। एंड हम सब जन अभी यहाँ पर मस्ती करत हन और मस्ती करते करते अपन काम भी करत हन। बहुत अच्छा लगा। और ये हरे संगवारी हो, संगवारी जी, जेकर संग मैं आज मस्ती करत हन। अरे, के मुंह थोड़ा बंद है अभी, छिंका मुंह हो जाता है। हाँ, तो ये बोले में थोड़ा दिक्कत होवत है, लेकिन मैं बता देता हूँ, ये सब चीज़ें। और चलो, आप मन ला किचन दिखावत हूँ, किचन यहाँ का का बनत है ओला। त यहाँ का का बनत है जी? हाँ, यहाँ कुछ खाना बचे है और दीदी मन यहाँ पर बोला, और फिर यहाँ चाय बनत है जो बहुत स्वादिष्ट रहिस हे, बहुत अच्छा लगिस मोला। और बने रहा ब्लॉग में, बहुत दिन बाद ब्लॉग बनात हूँ। तो आप मन और ये मन दीदी भैया मन जो मस्त हमन के स्वादिष्ट भोजन खिलात हे, बहुत अच्छा लगथे। तो संगवारी हो, मोला ना चाय हर बहुत अच्छा लगिस, तेकर ले मैं एक बार और चाय लाने हूँ। संगवारी दे ना रे। कुछ नहीं पिया। त संगवारी हो, एदे दूध चाय पियत हे, गांधी जी के बंदर है जी। मैं अंदर आ कर। बंदर हो का? हाँ। यस। एदे भैया भी चाय पियत हे, और ये अभी प्याज काटत हे। संगवारी हो, ये मन एक पूरा चाय नहीं देते हो। और अभी हमन एकर बाद में टमाटर वमाटर काटबो, फिर ओकर बाद से हमन भैया मन चिकन निकल लाही ना, ओकर बाद हम बनाबो तुतरी। का कहते हैं? चिकन खवा। का कहते हैं? तुतरी? कुकरी। ना, ना, सॉरी। तुतरी, कुकरी, कुकरी कहते हैं। हाँ। त संगवारी, जे जे मन ला खाना है ना। बोलो, बंद करने का बता, हाँ। त संगवारी हो। टमाटर लगी थोड़ी मुका ना। ओ दो है ना, भोकवा है, ओ दो खा लेते हैं। गुटखा खा के भोकवा है। देखा, देखा तो कोई पावर ला। हाय, हाय कहत हे, बड़ पावर वाला है। अउ का कहत हे, अउ का कहत हे, ये तो चुटुर चुटुर चाय, चुटुर चुटुर चाय पियत हे। सराट ले लीलथे चाय। सराट ले बता, सराट ले कहते रे, सराट ले कहते चाय ले रे। देखा, अभी चाय नहीं पियो कहत हे, उबलता हा कहत हे। त संगवारी हो, आधा रात के 9 बजत हे और एमन के सब्जी अभी चुरत हे। अभी कुकरी साग बनही और ये हर बनैया और एमन हर देखैया दर्शकगण। और देख सकत हो संगवारी हो, हमर सब्जी बनत हे स्पेशल, तेला दीदी हर दे चम्मच चलात हे और यहाँ एमन दर्शकगण हे। हाँ। अरे जो अपन के कुकरी मांस ला देखत हे, कोन ला खाहूं का, कोन ला खाहूं का के पहले से देखत हे। एक बार निकाल के ऐसे करके दिखा दो, एक बार निकाल के ऐसे करके दिखा ना हाथ में। हाँ, तभी तो पकाबेच ना होला। अरे। तोला सब पता का चीज में और एमन खाही आधा रात के 11:30 बजे खाही एमन खाना। हमन तो नहीं लागे, हमन तो। संगवारी हो, दोपहर के भजिया बने रहिस हे। और देख ना, का चीज ला डाल देथस। खाकर बता रहे हैं। दोपहर के भजिया बने रहिस हे, हमन ला, अरे, कैसे? तो संगवारी हो, फाइनली हमर कुकरी साग ह बन गे हे और सब दिखावत हे कुकरी साग और हमन कुकरी साग वाला नोहन संगवारी हो, देख सकते हो। एमा से सब कुकरी साग वाला है। ये नहीं है हमर जैसा। कुकरी साग नहीं खाते। मैं नहीं है, 40 किलो ज्यादा नहीं है। एक खिसखिसा के हंसत हे। देख बेटा। पहले वाले साग पे जाती रहते हैं। ले देख। भैया वाला का सुन। जोर से करना। हाय सिद्धि। इनको फोटो खींचो। एती देखी, एती लगे। सॉरी, एती मोहन है, ऐसे कर। ज्यादा हो गया, खींच ऐसे नहीं है। हालत खराब हो गया। अभी कर पा रही। अब देखो ना, कैसे तो हल करी।